एजे म्यूजिक प्रेजेंट। तुहरा नैन के अस्कैन के दिल में रखल बानी। तुहरा नैन के अस्कैन के दिल में रखल बानी। जब से दीदार भइल तोहर से प्यार भइल बढ़ा दिहलू परेशानी। तुहरा नैन के अस्कैन के दिल में रखल बानी। तुहरा नैन के अस्कैन के दिल में रखल बानी। कोयलू अजुरिया सगर नहिया के दिया बार के जिंदगी में अपना रख तोहके वो सही संभार के। हाँ हाँ कोयलू अजुरिया सगर नहिया के दिया बार के जिंदगी में अपना रख तोहके वसही संभार के। निहारत रही तस्वीर के मोहब्बत के चश्मा पहिर के नाम कोई जिंदगानी। तुहरा नैन के अस्कैन के दिल में रखल बानी। तुहरा नैन के अस्कैन के दिल में रखल बानी। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। गोराई दूध जैसन चांद के मुखौटा लागेला दिलीप दीवाना अखिया कह जरौटा। गोराई दूध जैसन चांद के मुखौटा लागेला दिल पे उजवल अखिया कजरौटा। देखबू ना बेवफाई भागल रही तन्हाई हौ शशि लाल के रानी। तुहरा नैन के अस्कैन के दिल में रखल बानी। तुहरा नैन के अस्कैन के दिल में रखल बानी।